ଆଇନ ଅର୍ଜନ କାମ ଯୋଗୁଁ କିଛି କରିପାରିନି ପ୍ଲିଜ୍। ଆରେ ତୁ ଯିବୁ ମୁଁ ତ ତୋ ମନେ କରୁଛି ତୁ ତ ଭଲ ଭାବେ ଜାଣିଛୁ ମୁଁ ମରିବ ସାରି ଘରେ ପହଞ୍ଚିଲି ତମ ଦିଅର ଭାଉଜକୁ ଏଇ ବାହୁଙ୍ଗିରେ ବସେଇ ଗୋଟେ ଝିଅ ଘୁରେଇ ଦେଲେ ମୋ ଅଭ୍ୟାସ ମିଟିଯାଏ। ଆରେ ଆଗେ ମୋ ଅଭ୍ୟାସ ମିଟି ଯାଉ। ହଉ ଠିକ ଅଛି ହେଲେ ଭାଉଜ କାନ୍ଦି ତୋ ଭାଉଜ କଥା କହୁଛୁ ସତେଜ ଜାଣିଛୁ ଆରେ ତୋ ଭାଉଜ ମୋ ଉପରେ ରାଗିଛି ସେ 2 ଦିନ ହବ ମୋ ସାଙ୍ଗେ କଥା ହଉନି ମ ତୋ ଭାଉଜ ଆସିବନି ବେଙ୍ଗୁଲି ଅଛି ତୁ ଆସୁନୁ। ଭାଇ ବେଙ୍ଗୁଲି ଅଛି ଆମର ଚାକରାଣୀ ବୁଝିଲ। ଆରେ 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 ସେ ଆମର ସାନ ଭଉଣୀ ଭଳିଆ ତାକୁ ଚାକରାଣୀ କଣ କହୁଛୁ? ଆମେ ମୁଁ ଭାଉଜ ଡାକୁଛି ଭାଉଜ ଭାଉଜ ଆସିବନି ମ ମୁଁ ତାকে ଭାଉଜ ଆସିବନି ଭାଉଜ ବିଶ୍ୱାସ କର ପୁରା ଖାଲି ଜଳୁଛ। ଭାଉଜ ଗୋଟେ କାମ କରିବା ସେ ବାହୁରେ ତମେ ଏପଟେ ବସିବ ମୁଁ ଆର ପଟେ ଅଛି ଭାଇ ଅଭ୍ୟାସ ମିଳିଯିବ। अरे तू तो भाउज राग एपर्यंत थंडा हुई हाँ जानिल स्वदेश अरे ମୁଁ ଚାହେଁ ତମ ଦିଅର ଭାଉଜଙ୍କ ସମ୍ପର୍କ ସବୁବେଳେ ପାଇଁ ଏମିତି ମଜବୁତ ହେଇକି ରହୁ କାହିଁକି ନା ତମ ଦିଅର ଭାଉଜଙ୍କ ସମ୍ପର୍କ ମଜବୁତ ହେଇକି ରହିଲେ ଆମ ଦି ଭାଇଙ୍କ ସମ୍ପର୍କ ଅତୁଟ ହେଇକି ରହିବ। ଏ ଦୁନିଆର ସବୁ ଭାଇ ଅଲଗା ହେଇଯାଆନ୍ତୁ ପଛେ ହେଲେ ଆମେ ଦି ଭାଇ ସବୁବେଳେ ପାଇଁ ଏମିତି ଏକାଠି ହେଇକି ଚଳିବା। ଜାଣିଛୁ ସୁଦେଶ ସେତେବେଳେ ସବଳ କୁମାର ସିନା ନିଜ ବୃଦ୍ଧ ପିତାମାତାଙ୍କୁ କାନ୍ଧରେ ବସାଇ ତୀର୍ଥ ଭ୍ରମଣ କରିବାକୁ ନେଇଥିଲେ ହେଲେ ତମ ଝିଅର ଭାଉଜଙ୍କ ଭିତରେ ଥିବା ସମ୍ପର୍କ ବିଶ୍ୱାସ ଭଲ ପାଇବାକୁ ଅତୁଟ ରଖିବା ପାଇଁ ମୁଁ ତମ ଝିଅ ଭାଉଜକୁ ଏଇ ବାହୁରେ ବସାଇ ତୀର୍ଥ ବୁଲାଇ ନେବି। ଏଇ ସୁଲେଖା ମୁଁ ସୁଲେଖା ସମନ୍ତ୍ର सतर सुलेखा तुम रागिले ना भारी सुंदर देखा जाउछ। अरे सुनो मालो मालो ये भगवान ये बड़ बाबू कितने वीडियो कितने सरल आ इटा साना अब खंड को साना तो ଗୋଟେ ଛତର ଦିଲା छी ये तो हाउ तो ଗୋଟେ ଛତର ଖାଇ କଣ से हो तनी संपत्ति कहार सिया पूरा टोटली तोटा करती हो दियार को मरना के भाव दुखी मरना मोला इधर आके कौन हो देखिए हे भगवान ए डीएसपी मां कितने बोलो कितने वीडियो कितने सरल तब कितना वो केमिति कोई से पर मत देखो विश्वास कर के बेंगुली जा अरे तू ये घर रो चाकराणी मु ये घर रो चाकर तो कोनी ना अरे मन बोल बोले किछ नाही की कौन करी ना अरे खाली काम करियो ई आप चाल को पेटी के धरबा अरे की रा पेटी की धरिबा अरे मधुरे मधुरे अरे के हो सासी हे नाही ले हो नी जा तो कथा अरे बेबी अरे कथा बतरीबी कौन बसिन अरे सब कहियो हां बाबा सत्य ही कही अरे तो किते हो लिखी कोन हो लेकिन मोर कोन हो अरे सब तरह की तो होनी सत्य किछि होनी अरे तुम भी निकल चाले काई के निकल छी को पे छी मोरे ती गोरे छी अरे तुम भी निकल गले डॉक्टर तोर परीक्षा करबो मोर परीक्षा हो काई ओकर पिला पिली जन्म करिले कोन ना अरे तो देखिला को मोर की राखिया हे जाउची अरे मत निकल तो हो क्या ओ से कथा अरे हो छी ताते देखिले मोर पीछे की जाउची अरे खतर होती अरे मोरी जीवी जाओ अरे बेबी अरे तो देवी अरे खतर देवी बाबा सत्य रे अरे देवी जा अरे मो सुरा तो सब पाओ क्या भाई बोल सब प्रेम करके चले ना मो सारी समाज आई कोनु मो कोई नहीं जा मो रूम मो बाथरूम नहीं अपन रूम अपन बाथरूम अपन डाइनिंग अपन किचन अपन लाट्रिन अपन भोंता किछि भी सफा करिनी माने पानी को तो कथा कोई अपन सारी साया ब्लाउज इत्यादि अंग पत्र धोई दाई की डेटल पकई की सुखई देबी हे अपन से चरित्र खंडक मु धोई की सुखई पानी
ଖାଲି ସାହସ କାହା ସାହସରେ ଏମିତି କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛୁ ବାବୁ ସାହସ ପାଇବେ କାହିଁକି ପାଠ ପଢ଼ାଇଥିଲା
मजा कि ये केवल मत मिल जातो ये कोन बुझी पड़े तो गेरस्त बा ओरे तो ना पाटे देली कि भगवान किति गाली संस्कारी स्त्री न तम ना किति पाटे देली से भोला बड़ी आली छथि मो केति संस्कारी स्त्री ताको मुंडे न पाइले मु तुंडे दिए किछि भी दिनी कोनी गली किछि नहीं चिट्टे को बोले किछि नहीं मु जदी राखिबे कर कोन मो पे राखिलो अभिमान करो एई जे मो ताको पे आगोचुनी
ଜିଭଟାକୁ ଲେଉଟାଇ ଦେବି। ଜଲ୍ଦି କୁହ ତା ବୋଉ କେବେ ମେଳଥିବ? अरे ये सुंदरी विश्वास करो ମୁଁ କିନ୍ତୁ ଭାରି ସଂସ୍କାରୀ। भाई बढ़िया को धरा बोलू तू ମୁଁ ଏସବୁକୁ ଶିଖିନଥିଲି। अरे किए सिखेला ଏ ଗାଁ ମାଇକୁ ଶିଖେଇଛନ୍ତି। अरे तो धन्यवाद बढ़िया सिखे तो କହିଛନ୍ତି ଘଣ୍ଟେ ତଳେ ଭୁଲ କରୁ ଏଇ ସବୁ ପୁରାଣ ପଢି କମେଇକିରି ତମକୁ ସେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଉଛି ନା ବାପ ତା ଆଗରେ ଦେଖିଲେ ଯେନ୍ତା ତା ପଛରେ ବି ଦେଖିଲେ ସେନ୍ତା ତ ବହୁତ ଏତେ କଣ ଖାଇ ଜନ୍ମ କରିଥିଲା ମାଇକି ମଲୁଆ ନୁହଁ କଣ ଭାଇ କଣ ଲଗେଇ ଗୋଟେ ଅଣ୍ଡାର ଝିଅରେ ମରି ଯାଇଛି ମାଟି ତଳେ ଗୋଟେ କୁମ୍ଭାର ବାହାରୁଛି ଯଦି ଗୋଟାଏ ହଣା ବାଲ୍ଟିଏ ଖଣ୍ଡେ ରକ୍ତ ସେମିତି ହଣା ତତେ ଦେଖିଲେ ମୁଁ ବାଲ୍ଟିଏ ଖଣ୍ଡେ ମୁତି ପକେଇ ମାଇକି ଗୋଟେ ଶୁଖୁଆ ବେଳେ ଧରିକି ବୁଲୁଛି କୋଉ ମାଇକିଟା ଅଠ ଏମିତିଆ ନେଳିଆ କହିଲା କପାଟାରେ ଫାଳେ ଫାଳେ ରଙ୍ଗ ତଳା ହେଇଛି
वाले क्या चेष्टा करले अरे तो पूरी आबो क्या ये को लगा कर दू रमार तुझा अरे तो कुछ हां सॉरी होला ए सबो की জয়প সংসার কেমিতি চালিছি সংসার কেমিতি চালিছি अरे ससुर अरे माई संसार पर खाली फुड़ी की डाली थी আরে দিদি अरे साड़ी की फाड़ लाकड़ी की फाड़ घरों की फाड़ अरे बहुत तेरी तो कर पड़े फाड़ कर दे ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ କହିକି ଯାଇଥିଲି ଯୋଡ଼ା ରାଜା ଯାହାର ନୀତି ଗଜା ତାହାର हो ତମେ ତ କହିଲେ ସମ୍ଭାଳିବ ବୋଲି ଯାଉ ଏ ଫଡା ଫଡି କରିକି ସମ୍ଭାଳିଛ ଆଉ अरे मत फाड़ दे मोर रोई मिली କାଲି ସାବିତ୍ରୀ ଅମାବାସ୍ୟା ମୁଁ ଏଇଟା ଦେଇକି ଯାଉଥିଲି ଯଦି ମୋର ତ ଏଠି ଦି ପିସ୍ ଝିଅ ରହିଗଲେ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଇଁ ତ ଲୁଗାପଟା ଆଣିଲି ନାହିଁ ଏ ଫଳ କିଣିକି ଆଣୁଥିଲି अरे फोड़ दो ମାଙ୍କଡ଼ ଛଡେଇ ନେଇଗଲେ ଆଉ ତାଙ୍କଠୁ ଛଡେଇକି ମୁଁ ନେଇକି ଆସିଛି ମୋ ଝିଅ ସାବିତ୍ରୀ ଓଷା କରିବେ ପାପା ଓ ଫେରି ଅଛି ଫେରି କଣ କହୁଛୁ ମା ଫେରି ବାବା ଆଜ୍ଞା ଫଳ ଆଣିଛି ମୁଁ ଦି ଭାଗ କରିଦେବି बाबा गुरुंगा बाबा दियो ପଞ୍ଚ ମାର୍କା ଏଇ ନେ ମା ଆଜ୍ଞା ତୋର ଗୋଟେ ଫଳ अरे ससुर पूरा की पूजा आदि ତୋର ଗୋଟେ ଫଳ ହଁ ଯେ ସାବିତ୍ରୀ ଓଷା କରିବ କଦଳୀ ଗୋଟେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ମୁଁ ଯାଉଛି ଘରେ ତ ଚୁଡ଼ି ଆଣିବି ପୁତନା ହସୁଛୁ ତୁ ରାଗୁଛି ତ ନାଇଁ ତୋ ଭାଗ୍ୟରେ ଛୋଟ ପଡ଼ିବ ମୁଁ ଯାଉଛି ଘରେ ତ ଚୁଡ଼ି ଆଣି ହଣା ସେ ଯାଉ କଦଳୀଟାକୁ ବାହାର କରିଦେବ ତାହେଲେ ପୁଣି କଣ ତମର କଣ ହଉଛି अरे ससुरे अरे ताकू गोटे फळ दला ताकू गोटे फळ दला मोर किछि आपत्ति नाही ସାବିତ୍ରୀ ଓଷା କରିବ मोटरी ना मुनि फळ गले मु मरी ଅయ్యో କାହିଁ ବାବା ଏ ଦିଟା ସାବିତ୍ରୀ ଅଛନ୍ତି ତମକୁ ଜମ ପାଖରୁ ଫେରେଇ ଆଣିବେନି हरा तो हम मते फेर आले कई पोत तू भाई के मते पानी पुड़ी की जो हम पटई दे ପଠେଇ ଦେବେ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତମର ହଁ ତମ ଫଳ ତମ ଦାୟିତ୍ୱ ରଖ ଏବେ ଶାନ୍ତିରେ ସାବିତ୍ରୀ ଓଷା କର ଆସ୍ତି ସ୍ୱାମୀ ସ୍ୱାମୀ ମତେ ଦିଅ ସ୍ୱାମୀ ମୋ ସଂସ୍କାରୀ ସ୍ତ୍ରୀ ମୁଁ ସେମିତି ଦେଖିବ ତମର ସବୁ କିଛି ଭଲ ହବ अरे वो किछि फळ न हो अरे पाना नाही की सेब लागी दिसे मत दिଅ ଭଲ ସ୍ୱାମୀ ମତେ ଦିଅ ମତେ ଦିଅ हेलो କଣ କଲ ତମେ କାଲି ସାବିତ୍ରୀ ଅମାବାସ୍ୟା ତମେ ଆଜି ସତ୍ୟବାନ ବୋଧ କଲ ହଁ କଣ ତମେ କଲ ହଉ ଯା ଭାତ ଦେଲ ଦି ଜଣ ଯାକ ମିଶିକି ତୁ ତାକୁ ରାଣ୍ଡ କରୁଥିଲୁ ସିଏ ତତେ ରାଣ୍ଡ କରୁଥିଲା ତୁ ତାକୁ ରାଣ୍ଡ କରିଦେ ସିଏ ରାଣ୍ଡ ହେଇକି ଦି ଜଣ ଯାକ ଦାଣ୍ଡରେ ବୁଲ ଯା ବର୍ତ୍ତମାନ ଆଉ କଣ ଠିକ ହବ ଠିକ କରିବା ଲୋକ ତ ଯିଏ ସିଏ ସ୍ୱର୍ଗରେ ତୁ ଫେରେଇ ଆଣିବୁ ହଉ ତୁ ଯଦି ସେମିତିଆ କଷ୍ଟରେ ସାବିତ୍ରୀ ହେଇଛୁ ତାହେଲେ ତୋ ସ୍ୱାମୀ ଖୋଜିବା ପାଇଁ ତୁ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯା स्वामी की खोजिया पाए मुझको खुशिबे बोला बोल करी मु भी जीबी तू जाना डाला आठरे गाई वाला तू जीवन ना डोला गाड़ी बॉक्स में उठो मना माथा को आके कोला वालो तुम श्री तुमको खुशी वालो आके कोला वालो
झगड़ा मोदी चढ़ करो झगड़ा होची टोपाई सिंदूर कहवा बालू कहार कहार कोटे से राखे सुनी सिंदूर कहवा स्वामी मोदी चढ़ करो आल मुंदरी संगोई की सुनिबा तू तो मुतरी सगाई पाई दुइया मोटाई भई का काट करी रही हो उठा आलो एको थागो की बोलो वाला तो श्री दाऊ को डाकते ए नमो देवता क्या छकमे आदि बालो श्री काली मते भिक्षा मागुची बायानी तो काली पता जमो देवता देखिले तते डरी के मुते उदिया पळे में न पाइबी तू पागे लिए घोरी करे आई ध्यान बायानी के लुटा भी पाई नहीं जरी का कोने बांधी की बोलो तो बोला हेलो तो बोतल उठी थी कहीं मरी ना की कुकुरों ने रागो को ले दरकार तो बहुत जंगल काल तो पाटी में नाला काढ़ी उठला तू के बात दिया हो सिटी कोठी अच्छा तो मैं फेरी दियो मौसम में कौन से बोलो तमको इला धारिया रो देखा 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 तोर प्रभु बढ़िया देखा Your corridor is down. मारी